लागून कितल्या जाणांचो आयज सुशेग पिड्यार जावूंक पावला। दुबावाक लागून आयज कितले गोरांनी कारण नासतना उजो पेटला। दुसऱ्याच्यो खबरो आयकून थोड्यांनी आपल्या गोराचो आबरू उबयला। दुबा मोनान दवरून कितल्या जाणांनी जीव आपलो दिला। आसलोलो मोजो इश्ट आख्खो रात आनी दीस आपल्या बायलेक दुबावतालो। कोणे मातशें कितें सांगल्यार रोखडोच वसो आंगार शांती पिड्यार खोदतालो। दीस म्हयने सोरोन गेले केस्तांव जोडार पडले गांवार बोबा ओडलो। ताचें सूख जालें कोबार गिन्यान करूंक ना उजार शेवटाक दुकानी रडलो। एक दिसताच्या घरान रातच्या 11 वरांचेर कोण एक मनीस भितर सोदता। रागान बरोन तकलेर दांडो मारलोलो तो मनीस पळयात थंयसरूच सोंपता। लायट पेटोवन पळयल्यार आपल्या दोळ्यांनी पडून सारको ताका अजाप जाता। तो दुसरो कोण न्हय ताजोच काश्या भाव तो ओडतोता। भावाक पार्सेल घेवन आयलो खुशाल करूंक चिंतालो शेकी गेलो मरोन। तकली धाडून आपली रडोन कितें केलें काय म्हणून हें घडलें दुबावाक लागून। बायले गोवाची खबर घुमतूच मोडें ताजें पळयतूच रडली ती देराक शिणोन। चुकोन भावाक आपल्या मारलो म्हजो गुन्यांव जालो आपुणूय मेलो वीख पियोन। बोम घालून दुसऱ्यांक जिवी मारून उडयतात लोक ताका पळय टेररिस्ट म्हणटा। ताचेर शिराप घालून आमी वयता का जायत्याच वायट उतरांनी उलयता। दुसऱ्याच्यो खबऱ्यो करच्यो न्हय म्हणून कसो आमचो धर्म आमकां शिकयता। इजीब आमची कितल्या जाणांची घरां पळयात पाड घालता। दुसऱ्याच्यो खबरो करप गो बायले मोदें पडप हो जावन आसा आमचो वायट दीस। गो बायल जोगोडटा जाल्यार ताचो एक वोट केल्यार देवा मुखार तुजो साक्रिफीस। बरी चिंतना मनान हाड दुसऱ्याचे कोण नाकाय पाड बरो नवो सुरू कर दीस। जो कोण घरा बेपाड घालता गो बायलांक दोशी कोट्टा ते व्हडल्यांतले व्हड टेररिस्ट।